प्रभु यीशु के नाम से सबके जय मसीह। मसीह में प्रिय बंधु सब, हमर এই चैनल में तनी सबके स्वागतम जनाई। आज के বিষয়টা হলে विश्वासी के लागे। हाँ प्रिय बंधु, आज हमने এই বিষয় के এই बाते के हमने आज मनन करब जे विश्वासी के लागे। हमने देखिला बाइबल पढ़ले से, प्रार्थना करले से, वर्शिप करले से विश्वासी नाय होएला। विश्वासी के जीवनटा अलग आहे। विश्वासी होइकले हले की करेकले लगते, उकर बारे से हमने आज जाने के लिए चेष्टा करब। हमने आज बाइबल पढ़ी, प्रार्थना करी, वर्शिप करी, किंतु हमने बाहर जाके संसार के संगे मित्रता करी, যেরকম संसार के कर्म आहे ও सब कुछ करी, আর इदगे हमनी बाइबल पढ़ी, प्रार्थना करी, वर्शिप करी, तो हमनी বিশ্বাসী হব জানো? নাই হব। কারণ परमेश्वर केर वाक्य में लिखा है, जे संसार संगे मित्रता करेला उ परमेश्वर के शत्रु होएला। ও গতিকে যদি हमनी बाइबल পড়ব, প্রার্থনা করব, वर्शिप করব, কিন্তু যদি हमनी संसार संगे मित्रता করব, তো ও विश्वासी নাই লাগে। विश्वासी होइकले कारणे बाइबल में लिखा है जोनटा वचन, ओ वचन के हमनी आज पढ़ब। वचनटा হলে সপোপদেশ अध्ययन 12 वचन 13। यहोवा को भय मान और उसकी आज्ञाओं में आनंदित रह, क्योंकि मनुष्य का मूल कर्तव्य यही है। हाँ प्रिय बंधु, जे यहोवा के भय मानेला, तार माने प्रभु यीशु के भय मानेला और वार आज्ञा में आनंदित रहेला, एंजॉय करेला, फुर्ती करेला, ओकर आज्ञा के दायरी में चलेला और संसार से दूर रह के परमेश्वर जी कोन बोलले और कोन कर्म करेला और दुख तकलीफ आले भी परमेश्वर संगे संगति करेला, दृढ़ रह के ओ दुख और तकलीफ के सहेला और प्रभु यीशु में विश्वास करके चलेला जे एक दिन परमेश्वर हमके এই परिस्थिति से, तकलीफ से, এই संकट मुसीबत से बचाते और हर दिन परमेश्वर के वाक्य पढ़ के, प्रार्थना करके और ओ परमेश्वर के वर्शिप करेला, धन्यवाद करेला और वार पद चिन्ह जेरकन परमेश्वर बोलले है प्रभु यीशु हमनी के और कोन पद चिन्ह में चलेला, उहे विश्वासी लागे। गतिके हमनी परमेश्वर के भय करब, वार आज्ञा अनुसारे चलबो और वार आज्ञा में आनंदित रहबो और संसार संगे नहय परमेश्वर संगे मित्रता करके परमेश्वर के पीछे चलबो, तो हमनी विश्वासी एक बनबो। गतिके प्रिय बंधु, ओहे विश्वासी लागे। सबके जय मसीह।